खता पूजनवा बाबा गणिनाथ जी के। बाबा गणिनाथ जी के धूमधाम से हो खता पूजनवा बाबा गणिनाथ जी के। बाबा गणिनाथ जी के बाबा गणिनाथ जी के बाबा गणिनाथ जी के बाबा गणिनाथ जी के पुआ पूड़ी चढ़े पकवनवा बाबा गणिनाथ जी के। धूमधाम से हो खता पूजनवा बाबा गणिनाथ जी के। मनसाराम पूरा जिंदगी शंकर जी के भक्ति कैले। जंगल में घूमे गईले बालक के रोहवत पहिले। मनसाराम पूरा जिंदगी शंकर जी के भक्ति कैले। जंगल में घूमे गईले बालक के रोहवत पहिले। आ मुहावा में सूरज के गोला पहिले बाबा गणिनाथ जी के। धूमधाम से हो खता पूजनवा बाबा गणिनाथ जी के। ओही जैसे पूजा शुरू भइले बाबा गणिनाथ जी के। डकुअन के माहर भगैले लोग के निवारण कैले। धर्मपाल राजा के पुत्र के सांप काटल जीवित कैले। डकुअन के माहर भगैले लोग के निवारण कैले। धर्मपाल राजा के पुत्र के सांप काटल जीवित कैले। आ वही जैसे जय जयकार हो गईले बाबा गणिनाथ जी के। धाकड़ धर्मेंद्रो भजन गईले बाबा गणिनाथ जी के। धूमधाम से हो खता पूजनवा बाबा गणिनाथ जी के।